आज हम पलकेर वात पलकेम केते हुए जो मलक छी अलीपुर तांडा करके नाव छ, अत श्री मातृ जगदंबा संत श्री सेवालाल मंदिर कन छ, काई व्यंकटेश नाही? व्यंकटेश नगर। व्यंकटेश नगर मोटो तांडो कोनी का? मोटो तांडो छ। अत आपण म दकाडो छु, गुडी घणो सुंदर छ। अत आपणो भाई भी अत एक महान समाजेरो नायक छ। हनु अत काय हमार आमले जको संत महाराज जको दकाडो छु म। हाँ। अब महाराज बापू पहला काय हमार दकाडो देख झूम करे ना। अत आपण सिद्धलिंग महाराज बापू आमेलो छ। हनु शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी आमेलो छ। हनु आपण बापू महाराज, आपण माता लता याडी जो केसरीती आमली छ, भाग्यवंती वरपुत्री छ। हनु आज जो दकाडो तमेन झूम करन तो याडी, ई शांता याडी करन छ, ये शांता याडी काय हमार जात्रा छ आज। जो शांता याडी काय हमार ये तांडेर छ, अलीपुर तांडेर। हनु आपणा बाजूमा याडी छ, हनु आपण बापू मुरारी बापू आमेलो छ, से पक्का मके पुछो सुभाष चव्हाण, से जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।